तो का हाल बा भाई लो। तो फिर से स्वागत करता एगो नया वीडियो में। तो आज अंत तक बन रही लो कई छुछुंदरा छुछुंदरी बाड़ा सन बाने 6-7 गो सिंगर ओ कनिए के गजब के पेलाई करे वाला बानी। ठीक बानू काहे कि हमें अजब अजब बात कइले बाड़ा सा भाई लोग। ठीक बाटे तो बिना कोनो लड़बा लहसुन के नू कल जाओ आज के बकचोदी स्टार्ट। तो चले के आज के पेलाई और खिलाई दोनों देख लोगिन। भोरही से बानी रउआ ओही लाठी कल साला भोरे से पीछे काहेला पड़ल बा रे। लोग तो लोटा लेके खेत में दौड़ेला आई पीछे काहेला पड़ल बा हमरा समझ में नहीं खे आवा। ठीक बानू अगला क्लिप में पता चली कि कहे के का चाहता रसन। तो चलो देखल जाओ का कहता रसन। पीछा में पड़ल बानी लेके लोहा धीक। अरे सरवा एगो बात बताओ अमित पटेल तू हमरा से लोहा लेके धीकल काहेला पड़ल बा। सवेरे सवेरे साला लोग आंख मिचते उठेला बिछौना पर से तो घूर तापेला आ चाहे कुछ मतलब जाला चाय वो पियला तो बहान जो लोहा धिका कहाँ से ले ले बाड़ी रे आ लेके पीछे पड़ल बड़ा सवेरे सवेरे। और बतावा का कहले बड़ा तारा का आज पेलाई इतना खिलाई का दिखावा तनी कि तू भूल जाइब। सवेरे सवेरे लोहा लेके तो दूर के बात बाटे बेटा लोटा में पानी लेके दौड़े लायक खेत में ना रहब। अरे बहन चोद हमरा समझे में नहीं खेवत भाई लोग कि कहे के का चाहताटे आई सेंसर तनी सा राखी ना सेंसर पिया। तो इस सेंसर के मतलब का भलाई कहे के का चाहता सकनी के माई के लाइक ही हम एकरी बहन मतलब का कहीं भाई लोग चले के सुनो लोग का कहता सन। सटाई ना सेंसर पिया धोड़ी में धली कैंसर पिया। अरे बहन की एकरा आंख अब नु समझ में आली कहे के का चाहता सन। सटाई ना सेंसर पिया ढोड़ी में धली कैंसर पिया तोर बहन चोदो। तो तू हमरा से बताओ कि मतलब सलेंसर सवेरे सवेरे तोर बाप गड़िया चलैले बा जे धीकल बाटे आ ले जाके खोल के सटा दे मेरे बहन चोद खोलहू में तो हाथ जरी ई काम ना सलेंसर के बात करता रसन भाई लोग। हमरा तो चक्कर आवताटे आज ना एकरा बाद ऐसन कर देला तो तारा माई के पेल देम। एकर बहिन चोद आज ना सुन के भाई लोग 440 के वोल्ट के मतलब झटका लागत है। ठीक बानू ए अंतरा मैडम हमरा से तू बतावो चोली के चीज मतलब काहे गुदगुदाता है आ काहे गुदगुदाता है हमनियों को बतावो हमनियों के बीच में शेयर करो हमनियों जानी सन। चलो बतावो जल्दी। अब नु समझ में आयल तो कहता नहीं जल्दी से शादी कर लो। ठीक बानू बतार बिना केंगे नींद आई। ठीक बाटे मतलब जान तारू ठंडी का टाइम बाटे। ठीक बानू जल्दी से भातार बनावा और कुछ कहे का चाहता रू तो तू कह दो। रात में तो सोने नहीं देता है दिन में भी मार लेता है। हाय रे अंतरवा भौजी एगो बात बताओ भातार बिना नींदे नहीं खे आवता भातार हल ही नहीं खे तो ई दिन में और रात में भी बार बार कैसे लेता है थोड़ा हमरा का मतलब समझ में नहीं के आवत। खोल के बतावा कि मतलब बार बार कैसे ले लेता जब भातार बिना नींदे नहीं के आवत। तो यही से तारा माई दाई के हम कहतानी नु पटक के चोदनी सन बहुत दुख के साथ कहतानी। रात भर सोने नहीं देता है दिन में भी मार लेता है। अरे कैमरामैन हम थोड़ा सा कहतानी नु हटा दे गाना हम अंतरवा भौजी के ना सुने हटाओ दोसर गोड़ा के ली जाओ यार ले आओ जल्दी हटाओ भी हटाओ। जो दिमाग खराब कर रख दिले बड़ा सन। कहाँ ले अवलूना ए गोरी कहाँ फरवलूना कहाँ ले अवलू ना ए गोरी कहाँ फरवलू ना तारा माई के ना आज हम भूसौली घारी में घुसा देम तारी बहन कारी। सुनो आज न देखो दिलवरी दोपहरिया पुरिया कहाँ चोदवलूना। भाई लो ई तो पक्का बिहार के ना हो ई अंग्रेज के चोदल है एकरा माई के बुरी में हम का कहीं आज घुसा दी है एकरा माई के बुरी में। बताओ लेकिन भाई यही गाना गइले बेकार बहन चोदो मन तो करता है दतुमने ओकरा माई के बुरी में पेल दिया एकर बहन चोदो के सुनो लोगिन बहन चोदवा लागत जैसे अंग्रेज के चोदल हटे अंग्रेज के जमाना के मतलब अंग्रेजे पेलने वाला से एकरा माई के। बहन चोद आज ना चक्कर आगल बाटे माजा लूर मतलब कैसे यार कहती है मतलब साला मोबाइल में नहीं के चला के देखल सना एक बहन चोद कहती है माजा लेवे के ना राजा जी तहरा लूर बाटे। बताओ ए भसड़ी तू हमरा से बताओ तोर माई से सीखले बड़े ते जो ओकरा लूर नहीं के ओकरा के सिखावत रे आजकल के बच्चा भी सीखले बड़ सरे तोरा माई के बुरी के आचार काटी हम। तो बताओ बहन चोद का कहे के चाहत रिश्ते कहे के का चाहत खोल के बताओ।
डर लागे रानी ताहर छोटी चुकी उर्बा। अबे तोरा माई के बूर में हम ना खड़े बांस आज घुसा देम खोल के कहता नहीं रे बहन चोदबाऊ कहत ये मजा लेवे के लूर नहीं कहते कहता रे छोटी चप अब खोल के बहन चो हम का कही रे तो का कहता रे घुसा के धक फाड़ दे जो ओकरो समझ में आवो ठीक बानू तो बहन चो मौका मतलब फाड़ बुरे में लाड़ हमरा राजा जी घुसा दगा। अबे एकरी माई के तू बताओ हमरा से वही में हमरा घुसावा ना तो कहता रे नू ए भोसड़ी मानता नहीं बेचारा के नइखे मन तो का कर कि तू तेरी बहन के हाथना मोट के बेलना ले ले घुसा ले सीधे ठीक बानू ना तो हम का कर दे दी घुसा ले वही से खुजली मिटा ले अपन ठीक बानू बहन चो नहीं के पहला तब कम से कम बेलनो तो बानू पेल भीतर बाजा तोहरो भेटाई हो। अरे तोरी माई के तो तू बताव ना हमरा से कि तोरा गांव में कोनो नहीं खसन जब ओकरा मजा लेवे के मने नहीं खे तो बार बार कहे के का चाहता रे एक बार तनी बता दे बताओ का कहे के चाहता रे तोरी माई के। बुरिया में लाड़ हमरा राजा जी लगा दगा। तोरी माई के बुरी में रुक रोक कोई जा देखाई अगर ओकरा मन नहीं खे हई 4 गो चप्पल बा सीधे धक घुसा ले ठीक बानू तोरी बहन कारी ऐसा बात कैले नू तो तोरा माई के सामान काट देम भोसड़ी तना हई देख एक बार धरे महंगा मोर के ठेल देम ठीक बानू समझ में एक बार में आ जाई। भाई लोग देखो लोग हाथ जोड़ के मतलब यार माफी मांग के मतलब कुछो कह के हम तोनी के माई बहन करके भी हम कहतानी कि भोजपुरी में कोनो कचरा बात बोलबे मत करो लोगिन ना तो हमार बहुत जल्दी सनकेला ठीक बानू तो हनी के ये सब सुन के हम मतलब फॉलो क के तोहनी के पेलाई करत रहे ठीक बानू अगर कचरा करबो लोगिन तो काहे कि बिहार में तोहनी के माई बहन नहीं खे भाई लोग हम कहे के ये चाहता नहीं देखो लोगिन कि मतलब हम कोनो मजाक में वीडियो नहीं बनावत हम सीरियसली होके वीडियो बनावत नहीं जरा जौन उखाड़े कोई हमर उखाड़ लिया के काई कचरा बोलबो लोगिन तो तोहनी के माई के हम पेले मा जितना भाई लोग देखत रलो नु ये सब लोग से पेलवाएम ठीक बाटे तो भोजपुरी में कचरा बंद करसन माधर चोद।